आखदे ना, यूं ही नहीं गिरते फूल झोली में, हौसले की टहनी को हिलाना पड़ेगा। अंधेरे को बुरा कहने से कुछ नहीं होगा। पैंथर्स पार्टी वालों, अपने हिस्से का दिया भी जलाना होगा। अपने पीडीपी और नेशनल कॉन्फ्रेंस, लेकिन जम्मू खित्ते बिच इक ही पैंथर्स पार्टी, लेकिन इंटरनल फूट आपस बिच जेह्ड़ा मतभेद हे और ईगो जेह्ड़ा पार्टी दा घमंड हा, कुछ नेतें जेह्ड़ा घमंड हा, जेह्ड़ा घमंड बड़ा, मतलब, मिगी लगदा कि ओह् पैह्लें ते ओह् गिट्टें धोड़ी हा, फिर ओह् गोड्डें धोड़ी आए, लक्का धोड़ी आए, लेकिन पुजदे पुजदे हार दा सदमा ऐसा हा ना, अज्ज मुंढे कोला बी उप्पर होई गेआ। उस बजह कन्नै ओह् पत्ते ताश दे ना, जेह्ड़े कि ना ते शाह बनी सकदे ते ना बेगम दा रोल प्ले करी सकदे। एह् आखदे ना, ओह् इक खाल्ली जोकर होंदा हा। एह् खाल्ली उस पत्ते आंगर लेखा जिंदा हून कोई कम्म नहीं रेह्दा, लेकिन मनकोटिया मिगी लगदा। नमस्कार, मक्की टाइम्स में आपका स्वागत है। मैं हूं नागेंद्र जम्वाल। जो आज सुबह की बड़ी खबर थी, वो ये कि पैंथर्स पार्टी के अध्यक्ष बलवंत सिंह मनकोटिया ने एक वीडियो जारी किया, जिसमें उन्होंने ये कहा कि वो पार्टी से अलविदा कह रहे हैं। कारण कुछ फैमिली का डिस्प्यूट टाइप ही उन्होंने ये बताया है। और साथ में आपको ये भी बता दें, उनके पार्टी को अलविदा कहते ही क्या पैंथर पार्टी की कमर टूट गई है? जिस तरह से उन्हें बैकबोन बताया जाता था पैंथर्स पार्टी का। इस सिलसिले में बातचीत करने के लिए मेरे साथ जुड़ चुके हैं प्रताप सिंह जम्वाल, इसलिए क्योंकि ये भी पैंथर में रह चुके हैं। प्रताप, मैं आपसे ये जानना चाहता हूँ, क्या पैंथर बिखर गई? दिक्खो, पैंथर्स पार्टी दा बिखराव नहीं होया, बल्कि मैं भुल्ली गेदा हा डोगरी च गल्ल करनी। पैंथर्स पार्टी दा बेसिकली एह् इक ना बड़ा बड्डा सदमे आह्ली गल्ल ऐ कि पैंथर्स पार्टी दे च बलवंत सिंह मनकोटिया हुंदा बाहर जाना, ते मिगी लग्गा दा, इ'यां लगदा कि इ'यां कोई तिनके आंगर लेखा ना कोई चीज बिखरी गेई होऐ। और एह्दा कारण उ'नें इ'यां पारिवारिक कारण दित्ता। पारिवारिक कारण दे कन्नै कन्नै बड़े सारे कारण ऐसे बी हैन जि'नें कारणें अस बाहर आए, जि'नें कारणें बिच दिक्खो, अपनी पार्टी दी बुनियाद रखोई, ओह्दा पॉलिटिकल एजेंडा केह् ऐ उसदा, जम्मू कश्मीर गी लेइयै केह् सोच ऐ, ओह् बाद दी गल्ल ऐ। लेकिन चाहे उसी पार्टी अस ए टीम, बी टीम, जो बी आखचै, लेकिन उस अपनी पार्टी दे अंदर पैंथर्स पार्टी दे लोक निकलियै बड़ी तादाद बिच गे। तुसें दिक्खेआ पिछले दिनें, हालां कल परसों जेह्ड़ा पैंथर्स पार्टी बनी, उत्थै इक जगदेव होर हे जेह्ड़े भीम सिंह हुंदे बड़े पराने साथी रेह्। उ'नें बी कल परसों पैंथर्स पार्टी छड्डियै अपनी पार्टी दा दामन थामेआ। उस तों पैह्लें इक राज्य सचिव हे पैंथर्स पार्टी दे, ओह् बी पैंथर्स पार्टी छड्डियै अपनी पार्टी बिच गे। थोह्ड़े दिन पैह्लें ही डीडीसी दे उम्मीदवार मारदा रेह् जेह्ड़े, ओह् भारती जनता पार्टी बिच गे। बड़े सारे ऐसे, मतलब कि अगर में गनान लग्गा ना, ते शायद मिगी लग्गा दा साढ़ियां उंगलियां घट्ट पेई जानियां, लेकिन गिनती मुक्कनी निं। ओह्दा कारण इक ऐ कि पैंथर्स पार्टी दी जेह्ड़ी बागडोर ही, पैंथर्स पार्टी दा जेह्ड़ा चलाने दा जेह्दे उप्पर जिम्मेवारी ही, ओह् मिगी लग्गा दा इन्ना सामर्थक नेईं हा, इन्ना समर्थक नेईं हा, और इन्ना डेडिकेटेड आखी लैओ जां तजुर्बा आखी लैओ कि नेईं हा, कि जेह्दे कारण अज्ज एह् होएआ कि अज्ज बलवंत सिंह मनकोटिया जेह्ड़े जम्मू कश्मीर लेई, मिगी लग्गा, राजनीति बिच इक बड़े ही मान्य दे दिग्गज ऐ, और जम्मू कश्मीर लेई, और खासकर मिगी लग्गा दा पैंथर्स पार्टी लेई, पैंथर्स पार्टी दी ओह् बैकबोन हे। बलवंत सिंह मनकोटिया ओह् शख्सियत ही जिसने, जिस बेल्लै साढ़े कोल राज्य दा दर्जा, उ'नें जम्मू गी अलग राज्य बनाने लेई इक बड़ी बड्डी मुहिम छेड़ी, लेकिन पार्टी दे कुछ नेतें उस बेल्लै बी, मिगी लग्गा दा, उं'दी लत्तां खिच्चियां। शायद हून पार्टी दे लोक एह्दे कोला नेईं सैह्मत होङन, लेकिन मेरी अपनी राय और मेरा अपना तजुर्बा उत्थै रैंह्दे कि उस बेल्लै बी उं'दियां बड़ियां सारियां लत्तां खिच्चियां। उं'दी मुहिम जेह्ड़ी ही, ओह् नेईं कामयाब होन दित्ती, लेकिन उ'ऐ डबल फेस आह्ले जेह्ड़े नेता हे ना पैंथर पार्टी अंदर, ओह् हून पिच्छे दिनें जम्मू डिक्लेरेशन लेई पे करन कि जम्मू गी सैपरेट स्टेट बनाओ। जिस बेल्लै बलवंत सिंह मनकोटिया ने लखनपुर कोला लेइयै पुंछ, डोडा, किश्तवाड़, एह् तमाम जगह टूर करियै उत्थूं लोकें गी जम्मू एकत्रित कीता और हजारों दी तादाद बिच, उस बेल्लै तुसें खु'ल्लियै समर्थन निं कीता। जिस बेल्लै, मतलब, हाथी निकलियै खाल्ली दुंब रेही, उस बेल्लै तुस उस एजेंडे गी करा दे। एह् बी चलो चीज अस मन्नी लैन्ने आं, लेकिन हून अस ते एह् समझने कि क्या अस जो उत्थै मसूस कीता, जिस तरह कन्नै सानूं उत्थै लग्गा कि नेईं यार, हून जेह्ड़ी पैंथर्स पार्टी ओह् कारगर दी नेईं रेही ऐ, क्योंकि जम्मू कश्मीर दे अंदर प्रेमनाथ डोगरा घुटन होआ दी ही पैंथर च। में तुहानू सना दा ना कि जम्मू कश्मीर दे अंदर प्रेमनाथ डोगरा, प्रोफेसर भीम सिंह, गुलाम नबी आज़ाद और ओह्दे बाद अगर कोई काबल नेता जम्मू कश्मीर दी सियासत बिच रेहा होऐ जां लगदा होऐ ना, ओह् बलवंत सिंह मनकोटिया हा। ते दूई बक्खी अगर दिक्खेआ जाए ना, लोकप्रियता गी लेइयै अज्ज दे पैमाने बिच, पिछले ते छड्डो, अज्ज दे पैमाने बिच रविंदर रैना, अस उसी नेगेटिव आखो अच्छा, लेकिन लोकप्रियता दे मामले बिच अगर भारती जनता पार्टी रविंदर रैना गी अस गिनचै ते उसदे कोला बी मिगी लग्गा ओह्दे बराबर दे बिच, बराबर के मिगी लग्गा उस तों ज्यादा ही सूझबूझ, मानसिक तौर उप्पर स्हेई आकलन करने आह्ला नेता बलवंत सिंह मनकोटिया। बाकी पैंथर्स पार्टी बिच ते हून मिगी लगदा निं पिच्छें कि इन्ना लोकप्रिय नेता जां इन्ना काबल जां फिर सारें गी लेइयै चलना। ओह् सब तों इक मेन चीज बलवंत सिंह मनकोटिया दी एह् ही कि ओह् पत्रकारें कन्नै ना बड़ा इ'यां भाईचारे आह्ला भ्राऽ हा ओह्दा। और हिंदू मुसलमान उसने कदी अज्ज धोड़ी कीता निं ऐ। लेकिन तुसें पिछले दिनें दिक्खेआ कि जेह्ड़े लोक पार्टी दी कमान करा करदे हे, पत्रकारें कन्नै बी रोह् गिला शुरू करी ओड़ना, वीडियो बड़े अजीब जेह् वायरल होआ। मिगी लग्गा दा शायद उ'नेंगी कुतै इ'यै जेहा चीजें उप्पर घुटन मसूस होई होनी। ते जो चीज असें 5 अगस्त गी जो फैसला लैता हा ते उ'नें हून लैता, ते मिगी लग्गा होर उ'नें पारिवारिक जेह्ड़ा नांऽ दित्ता, पारिवारिक नांऽ, नगेंद्र भाजी, इ'यां ऐ कि परीक्षित होर इं'दे परिवार दे सदस्य हे। उसदा हक्क बनदा हा इक कज़न हे ना, उं'दा हक्क बनदा हा उस खित्ते बिच्चा, उस विधान सभा बिच्चा, उस क्षेत्र बिच्चा नुमाइंदगिरी करने दा, लेकिन तुसें नेईं दित्ती। ओह् बी इक बड़ा, हून मिगी दस्सो, इक परिवार दे अग्गें पुत्तर ही क्या छात्र संगठन दा नुमाइंदा बनेगा? क्या पुत्तर ही अग्गें, क्या युवा दा प्रधान बनेगा? क्या धर्म पत्नी ही पार्टी दी, मतलब, महासचिव दा कम्म करी सकदी? दिक्खो, परिवारवाद जिन्ने जिन्ने कीता ना, उत्थै इ'यै कम्म होए। परिवारवाद दी बजह कन्नै दिक्खो, कांग्रेस गी किड्डा बड्डा खात्मा भुगतन पवा करदा। और पैंथर्स पार्टी ने बी उ'ऐ परिवारवाद चलाने दी कम्म कीता। और अज्ज दिक्खी लैओ, एड्डे बड्डे पैमाने उप्पर एह् तुस आखी लैओ कि बड़ा बड्डा झटका जेह्ड़ा ओह् पैंथर पार्टी गी लभदा नजर आया। में इक चीज होर जानना चाहगा तुहानू कि केईं नेता ऐसे होंदे न, ओह् कैबिनेट मंत्री बी बनी जंदे, होर बी बड्डी बड्डी पोस्टें पर चली जंदे, अपनी कॉन्स्टिट्यूएंसी दे बाह्र ओह् घट्ट ही नजर आंदे। लेकिन इक वाहिद, इक एह् मनकोटिया जी ऐसे नेता न जेह्ड़े कि अपनी कॉन्स्टिट्यूएंसी गी छड्डियै पूरे जम्मू कश्मीर दा दौरा जेह्ड़ा ऐ एह् करदे। और लोकप्रियता, जि'यां तुसें आखेआ ऐ, युवाएं च बड़ा इं'दी क्रेज़ ऐ, अजें बी बड़ी क्रेज़ ऐ। और जिस तरह से एह् बड़ा बड्डा झटका जेह्ड़ा पैंथर गी लग्गा ऐ, ते लगदा ऐ तुहानू हून रिवाइव करी पाग पैंथर? दिक्खो, बलवंत सिंह मनकोटिया उधमपुर दा विधायक बी रेह् और उधमपुर दे अंदर उ'नें नशे गी लेइयै तुस दिक्खो किड्डी बड्डी इक संघर्ष छेड़े दा हा उ'नें। उ'नें बड़ी जगह, मते जगहें उप्पर ना पार्टी लाइन कोला, पॉलिटिकल एजेंडे गी छड्डियै बी बड़ा समाजिक कम्म कीता और जेह्ड़े बाकी लोक नेईं करी पाए। दिक्खो, कैबिनेट मंत्री रेहियै तुस कुएं दे मैंढक बनियै रेही गे, लेकिन बलवंत सिंह मनकोटिया कुएं दे मैंढक निं हा। उस बंदे ने लखनपुर कोला लेइयै हर जगह टूरिंग कीती और युवाएं दे अंदर ओह्दा इक बड़ा बड्डा क्रेज़ हा। और कुसै बेल्लै अस, और में ते एह् आखना कि जि'यां ओह् बाह्र आए, पैंथर्स पार्टी लेई ते बड़ा बड्डा, मिगी लग्गा, इक सदमा होएआ, बैकबोन टुट्टी, लेकिन एह्दे बिच ना इक नमीं रोशनी दी किरण बी लब्भा करदी, नमां सूरज उगदे होई लब्भा करदा। ओह् एह् सूरज लब्भा करदा कि जिस बेल्लै जेह्ड़े राश्ट्री राजनीतिक दल हे, जि'यां भारती जनता पार्टी ही, कांग्रेस ही, इं'दे कोला रोह्, गिला, शिकवा सानूं ऐ कि राज्य दा दर्जा साढ़ा चली गेआ, स्टेट सब्जैक्ट चली गेआ, साढ़ी नौकरियें, साढ़े हक्कें उप्पर अज्ज तलवार लटकी दी। लेकिन बलवंत सिंह मनकोटिया गी दिखदे होई इक सानूं सूरज उगदा ओह् तां लब्भा करदा ऐ कि जेह्ड़ी रीजनल पार्टियां हियां, कश्मीर खित्ते दियां दो हियां, पीडीपी और नेशनल कॉन्फ्रेंस, लेकिन जम्मू खित्ते बिच्चा इक ही पैंथर्स पार्टी। लेकिन इंटरनल फूट, आपस बिच्चा जेह्ड़ा मतभेद हे और ईगो जेह्ड़ा पार्टी दा घमंड हा, कुछ नेतें गी जेह्ड़ा घमंड हा, जेह्ड़ा घमंड बड़ा, मतलब, मिगी लगदा कि ओह् पैह्लें ते ओह् गिट्टें धोड़ी हा, फिर ओह् गोड्डें धोड़ी आए, लक्का धोड़ी आए, लेकिन पुजदे पुजदे हार दा सदमा ऐसा हा ना। कि जि'यां जि'यां हारदे गे, घमंड बधदा गेआ। You know, जि'यां जि'यां में आखां, हार दा सदमा जि'यां जि'यां लगदा जा दा हा ना, इ'यां इ'यां ओह् घमंड अज्ज मुंढे कोला बी उप्पर होई गेआ। उस बजह कन्नै एह् दिन होए। लेकिन मिगी लगदा कि बलवंत सिंह मनकोटिया इ'नें सारें गी, क्योंकि एह् ताश दे ओह् पत्ते न जेह्ड़े मिगी लगदा मनकोटिया दे पिल्लर उप्पर खड़ोते दे हे। पिल्लर निं, में थुहानू एह् गल्ल आखना कि एह् ओह् पत्ते ताश दे ना जेह्ड़े कि ना ते शाह बनी सकदे ते ना बेगम दा रोल प्ले करी सकदे। एह् आखदे न ओह् इक खाल्ली जोकर होंदा हा। एह् खाल्ली उस पत्ते आंगर लेखा जिंदा हून कोई कम्म निं रेह्दा, लेकिन मनकोटिया मिगी लगदा इक बिल्कुल शाह आह्ला रोल प्ले करेगा और इं'दे सारी जेह्ड़ियां खामियां इं'दे बिच हियां ना, जिस बजह कन्नै शायद ओह् अपनी कारकर्दगी नेईं करी पा दे। मिगी लगदा ओह् विकल्प दे तौर उप्पर बलवंत सिंह मनकोटिया उब्भरियै सामनै आएगा। बड़ा अच्छा होएआ। अस ते आखने कि एह् पैंथर्स पार्टी लेई ते शायद एह् सदमा मिगी लग्गा बर्दाश्त दे काबल निं ऐ, लेकिन भीम सिंह होर जेह्ड़े हे, ओह् बड़े विजनरी लोक हे। भीम सिंह होर जिस बेल्लै पार्टी बनाई, इक बनाया, तिन्न बनाए, चार बनाए, सरकार बिच आए, ओह् तुस मन्नी सकदे ओ कि चार एमएलए और विधान परिषद बिच बी इक सदस्य बनाई लेआ। एह् काबलियत जेह्ड़ी ही ना, ओह् प्रोफेसर भीम सिंह हुंदे अंदर ही, एह् काबलियत होर निं ही। लेकिन जिस बेल्लै शायद उ'नें बी थोह्ड़ा जेहा मोह् ऐसा होई गेआ कि उ'नें बी अपने, मतलब, भतीजे गी कमान दित्ती। पर प्रताप, में एह् जानना चाह्न्नां, पैह्ले मीटिंग होंदी ऐ, प्रैस कांफ्रेंस होई जंदी यकायक कि अस भीम सिंह होरें गी जेह्ड़ा ऐ पार्टी तो कड्ढी दिन्ने आं, हून इ'यो लेआ, एह् केह् मतलब कि? देखो, परानी क्हावत ऐ, "जि'नें बजुर्ग सताए, उ'नें अपने बेड़े गर्क कराए।" एह् बजुर्ग सताए ना, जिसलै तुस बजुर्गें गी सतागे, अपने बेड़े गर्क अपने आप होई जंदे। एह् बजुर्गें गी शुरुआत ऐ। शुरुआत, दिक्खो, हून शुरुआत निं, एंड होई गेआ। शुरुआत तां आखदे। शुरुआत थुआढ़े टाइम होई। दिक्खो, शुरुआत ही जिस बेल्लै अस लोक बाह्र आई गे। दिक्खो, सानूं बाह्र आने दा केह् कारण हा? असें आखेआ, "भाई, पूरे जम्मू कश्मीर दी गल्ल करो।" और एह् गल्ल आखनी कि नेईं, अगर तुस लोक लोकें बिच जाइयै गल्ल करगे, तुस लोक तकरीरां करगे, तुस लोक मीडिया बिच आगे, तुस लोक अगर अपनी गल्ल लोकें बिच रखगे, ते मिगी कौन पुच्छेगा? दिक्खो, एह् आखेआ जंदा हा तुहानू? एह् आखेआ जंदा, पार्टी दे नेता गी एह् गल्ल शोभा निं दिंदी। बल्कि एह् होंदा कि अपने जेह्ड़े नमें लोक होंदे जां जेह्ड़े पार्टी दे कार्यकर्ता होंदे, उं'दी पिट्ठ उप्पर थपथपाया जंदा। एह् बलवंत सिंह मनकोटिया करदा हा, ओह् वर्कर दे पिट्ठ उप्पर थपथपांदा हा और ओह्दी बजह कन्नै अस लोक बी जुड़े दे हे। असें बड़ी बारी बलवंत सिंह मनकोटिया गी आखेआ, "कोई फैसला लेई लैओ, कोई फैसला लेई लैओ।" एह् नेईं अपनी सोच कोला बाह्र आ दे। डीडीसी चुनाव दे अंदर तुसें दिक्खी लेआ, जिस खित्ते बिच, जिस जिले बिच इन्ना दबदबा हा, उस जिले बिच तुस दिक्खो, इंडिपेंडेंट आजाद उम्मीदवार जित्ती गे। आखने दा मतलब, हून दिक्खो, इक डीडीसी दा टीम जम्मू दा सदस्य उत्थै जित्तेआ, मतलब, आखने दा मतलब ऐ कि उत्थै पैंथर्स पार्टी दा दबदबा रेहा। लोकें, मतलब, पैंथर्स पार्टी गी पैह्ले नंबर निं, दूए नंबर निं, त्रिये नंबर दा समझी लेआ। त्रिये नंबर दा, सियासत बिच त्रिया नंबर फेल गिनेआ जंदा। त्रिया नंबर ओह् सिर्फ पढ़ाई बिच होंदा, फर्स्ट आया, सैकंड आया ते थर्ड डिवीजन आया, लेकिन सियासत बिच सिर्फ फैसला हार और जित्त दा होंदा। ते एह्दे कन्नै, मतलब, लोकें उत्थै इंडिपेंडेंट इक नमां नौजवान गी विकल्प दे तौर उप्पर चुनेआ, भारती जनता पार्टी गी मौका देई ओड़ेआ। इं'दे कोला जेह्ड़ी अपनी सियासी जमीन ही ना, ओह् बी खिसकदे जा दी। कारण एह् हा कि जि'न्नै उसी बन्नियै रक्खना, जेह्ड़ा नेतें गी निं बन्नी पा दा ना, लोकें कि'यां बन्नना? प्रताप, में एह् जानना चाह्न्नां, पैंथर बिच अजें बी जेह्ड़े युवा न, जेह्ड़े इ'नेंगी आइडल मनदे हे मनकोटिया होरें गी, हून केह् ओह् बी छुड़की जान? दिक्खो, पैंथर्स बिच ते युवा मिगी लगदा निं ऐ हे। ते आई जाइयै तुस, अक्सर तुस मीडिया दे लोक, अगर पैंथर्स बिच कोई युवाएं कवर करदे ते मिगी लगदा मेरे बिना ते कोई युवा लभदा निं होना। ते अस जिन्नी टीम ही ना, अस पैह्ले ही बाह्र आई गे, क्योंकि अस तां बाह्र आई गे कि गल्ल जम्मू दे स्वाभिमान दी, अपने हक्क हकूक दी, स्वर्गी महाराजा हरि सिंह हुंदे आदर्श दी लड़ाई ऐ। अस उस बजह कन्नै पैंथर्स पार्टी कन्नै जुड़े कि पैंथर्स पार्टी ओह् पार्टी ही जिन्नै रीसैटलमेंट बिल गी लेइयै इन्नी बड्डी लड़ाई लड़ी, जिन्नै एह् गल्ल आखी कि स्वर्गी महाराजा हरि सिंह हुंदे आदर्श जेह्ड़े ओह् कायम रौह्ने चाहिदे, सैकुलर स्टेट रौह्नी चाहिदी, भीम सिंह हुंदा आखना हा। ओह् भीम सिंह होर जिन्नै जिस बेल्लै स्वर्गी महाराजा हरि सिंह हुंदा अकाल होआ ते इ'नें झंडा नहीं सरकार झुका दी, इ'नें उप्पर चढ़ियै झंडा झुकाया और उस बेल्लै इं'दे उप्पर गोली बी चली। एह् ओह् भीम सिंह हुंदी, ओह् पैंथर्स पार्टी दी सोच ही जिन्नै आखेआ हिंदू मुसलमान जेह्ड़ा बी ऐ, ओह्दे कोई आपस बिच लड़ाई निं ऐ। साढ़ा जम्मू ऐ ते साढ़ा कश्मीर बी साढ़ा ऐ। ओह् पैंथर्स पार्टी दी सोच जेह्ड़ी आखदी पीओके जेह्ड़ा ऐ जम्मू कश्मीर दा अंग ऐ, ओह् होना चाहिदा। अस उस चीज गी लेइयै चले हे, अस उस सोच कन्नै जुड़े, लेकिन सानूं नहीं पता ऐ कि हून जेह्ड़ा जि'नें विरासत बिच आंदे ऐ छड़े तुसें, मतलब, स्कूला दे बूट तुआरे ते थुहानूं विधान सभा बिच जाने आह्ले जूते लब्भी गे। जि'नें विरासत बिच चीज लब्भी, ओह् इस चीज गी पचाई निं पाए। अक्खां फटी गेइयां उं'दियां। अक्खां निं, हून गल्ल ते बड़ी आखने आह्ली, घ्यो आह्ली क्हावत बी तुसें सुनी दी, पर आखो, आखो। दिक्खो, अस उ'नें नेतें आंगर लेखा निं ऐ कि कुसै मीडिया आह्ले भला भूरा आखी ओड़ेआ, कुसै पुलिस आह्ले गालियां गलोच कड्ढी ओड़ियां। एह्दे कन्नै पता चलदा कि बंदे दा जेह्ड़ा मैंटली तौर उप्पर हारदा केह् ऐ। अस ते कदी चुनाव ही निं लड़ेआ ना, असें चुनाव लड़ेआ ही निं ऐ, ते सानूं बिना लड़े दे पता ऐ कि भई जेह्ड़े लोकें विरासत बिच जि'नें जो चीज मिलदी ना, उ'नें संघर्ष दा कोई पता निं होंदा, उ'नें सड़कै दी धूल निं खाद्धी दी होंदी ऐ, उ'नें ना ते कदी कुसै पार्टी दा झंडा पकड़े दा होंदा। जेल्लै थुहानूं पौंदी चेयर लब्भी जा ना, ते फ्ही मिगी लगदा थुहानूं सारे लगदा कि जिन्ने कार्यकर्ता लोक न, इ'यां लगदा कि इ'नें पता निं केड्डा बड्डा इंटरस्ट ऐ, शायद मेरे दित्ते दा ही राशन एह् म्हीने दा खा दे न, ते में इ'नेंगी किश बी आखी लैं। पर ऐसा होंदा निं ऐ। लोक जज्बात कन्नै, लोक इमोशन कन्नै, लोक सोच कन्नै जुड़दे। ओह् शायद पैंथर्स पार्टी दे जेह्ड़े सरपरस्त हे, ओह् भुल्ली गे। और एह्दे कन्नै इक टैक्नीकल गल्ल में जोड़ी ना, पैंथर्स पार्टी दा जेह्ड़ा आइन ऐ ना, ओह्दे बिच सिर्फ प्रेसिडेंट दा ही औह्दा होंदा ऐ। एह् इक रियलिटी गल्ल ऐ। और चुनाव आयोग ने पिछले दिनें इ'नें इक चिट्ठी बी पाई दी ही, भाई 19 तरीक तोड़ी पार्टी दी जेह्ड़ी चुनाव ऐ, पार्टी दा चुनाव ओह् कराइयै भेजो। किस बजह कन्नै डिले होआ दा हा? शायद दूए बंदे आई गेआ कोई, उसी नेईं दिक्खना चांह्दे। लेकिन आनन फानन बिच तुस मीडिया, थुहानू बी मेल आई होनी, पिछले दिनें पैंथर्स पार्टी दी रिसेंटली वर्किंग कमेटी बी होई। बिल्कुल बनी। भीम सिंह होरें हर कड़ी गी जोड़ेआ और बलवंत सिंह मनकोटिया बापस प्रेसिडेंट होए। लेकिन जिस तरह कन्नै उ'नें आखेआ कि पारिवारिक दी बजह कन्नै, हून पारिवारिक बजह एह् ऐ कि फैमिली इशू। इं'दा, बलवंत सिंह मनकोटिया बी इं'दे दूर पार बिच रिश्तेदारी बिच आंदे, जो मौजूदा जेह्ड़े कमान सांभी दे, ओह् बी इं'दे रिश्तेदारी बिच आंदे। और मिगी लगदा शायद उस बजह कन्नै इं'दा कोई ऐसा मतभेद ऐ, क्योंकि पारिवारिक मसला केह् ऐ, ओह् परीक्षित होंदी गल्लबात कोला सांझा होई गेदा। कुसै गी कुसै कोला कोई छुपा निं ऐ कि पारिवारिक मसला केह् ऐ पैंथर्स पार्टी दे अंदर। पारिवारिक मसले दी भेंट अस लोक चढ़ियै। में पैंथर्स पार्टी छात्र संगठन दा अध्यक्ष रेह् दा उस बेल्लै, जिस बेल्लै सेंट्रल यूनिवर्सिटी कश्मीर दे अंदर चली, अस उस बेल्लै बी लोकल वीसी दी एजिटेशन, बलवंत सिंह मनकोटिया वाहिद इक ऐसा इंसान हा जेह्ड़ा विधान सभा दे अंदर इ'नें मुद्दें गी चुकदा रेहा। और उस तों बी पैह्लें अस जिस बेल्लै पैंथर्स पार्टी कन्नै नेईं अस ताल्लुकात रखदे, सेंट्रल यूनिवर्सिटी जिस बेल्लै कश्मीर शिफ्ट होई, लोकल वीसी दी एजिटेशन ऐ पैंथर्स पार्टी दे नांऽ पर लड़ी, लेकिन सेंट्रल यूनिवर्सिटी जिसलै कश्मीर चली, सेंट्रल यूनिवर्सिटी आंदोलन समिति दा इक गठन होआ, जेह्दे बिच भाजपा दे जेह्ड़े इस बेल्ले दे अध्यक्ष न रविंदर रैना होर, उं'दा बहुत बड्डा मिगी लगदा योगदान ऐ। में उस समिति दा सचिव रेहा, रिटायर्ड जज पवित्र सिंह होर कन्वीनियर हे, सुनील शेट्टी होर जेह्ड़े प्रवक्ता न इस बेल्लै भाजपा दे, ओह् को-कन्वीनियर हे और में उस समिति दा सचिव हा। और जेह्ड़ी कोआर्डिनेशन ही रविंदर रैना होर करदे रेह्। उस टाइम उप्पर बी अस पैंथर्स पार्टी कन्नै ना ते बाकफत ही, ना साढ़ी जान पहचान ही, लेकिन बलवंत सिंह मनकोटिया इसने विधान सभा दे अंदर साढ़ी गल्ल गी बड़ी ताकत कन्नै और बड़े जोश शोर कन्नै चुक्केआ। एह्दे कन्नै साफ जाहिर होंदा कि एह् ओह् शख्सियत ही जेह्ड़ी जम्मू कश्मीर दे बिच रेहियै बी ना जम्मू कश्मीर गी सैकुलर रक्खी सकदी। और मिगी लगदा बलवंत सिंह मनकोटिया इक ऐसा शख्स ऐ, ओह्दी जम्मू कश्मीर दी रियासत गी और सियासत गी दोनें गी बड़ी जरूरत ऐ। में ते उ'नें इ'यै गल्ल आखगा कि विकल्प दे तौर उप्पर आओ, तुं'दी सियासत और रियासत तुं'दा इंतजार करा करदी कि जि'नें लोकें गी अज्ज अंधकार बिच इ'नें पॉलिटिकल पार्टियां पाए दा ऐ और खासकर जम्मू खित्ते गी, एह् लड़ाई जेह्ड़ी बलवंत सिंह मनकोटिया कोला कोई बखूबी नेईं लड़ी सकदा। बाकी एह् राजनीति दे लालची लोक न, इ'नें शायद, मी निं पता उं'दी केह् परिस्थिति रेही होग जिस बजह कन्नै उ'नेंगी एड्डा बड्डा फैसला, नेईं ते बलवंत सिंह मनकोटिया इक कमिटेड, इक ईमानदार, इक ऐसा शख्सियत ऐ जेह्ड़ा कदी बी मैदान छड्डियै बाह्र जाने आह्ले बिच्चा नेईं ऐ। सानूं बलवंत सिंह मनकोटिया बड़ा बखूबी जाने, लेकिन केह्ड़ी परिस्थितियां लेइयां, लेकिन आखदे जो होंदा चंगे लेई होंदा, रब्ब जो करदा अच्छा करदा। मिगी लगदा शायद जम्मू कश्मीर दी रियासत लेई और जम्मू कश्मीर दी सियासत लेई इक सुनैह्रा कल आ दा ऐ। ओह्दी शुरुआत जेह्ड़ी बलवंत सिंह मनकोटिया हुंदे बाह्र जाने कन्नै होई, लेकिन पैंथर्स पार्टी कन्नै इक, मिगी लगदा, संवेदना देई सकने आं। संवेदना ऐ कि उं'दे कोला एड्डा बड्डा चिराग जेह्ड़ा बाह्र निकलेआ, एह् उं'दी कमी ऐ। और बड़े सारे लोक निकला करदे अपने बिच खामियां तुप्पन। आखदे ना, "यूं ही नहीं गिरते फूल झोली में, हौसले की टहनी को हिलाना पड़ेगा, अंधेरे को बुरा कहने से कुछ नहीं होगा। पैंथर्स पार्टी वालों, अपने हिस्से का दिया भी जलाना होगा।" अपने हिस्से दा दिया जलान पौना। अंधेरे बुरा जिन्ना मर्जी आखो, चाहे ओह् नगेंद्र होरें आखी लैओ ते चाहे प्रताप होरें आखी लैओ, लेकिन अपने हिस्से दा दिया जलान, अपनी बुद्धि, अपनी सोच और अपना आपा ओह् निं खोन। एह् निं खोन, नेईं ते अज्ज पार्टी तों लोक बाह्र जा दे, शैह्र विधानसभा कोला ते आलरेडी बाह्र होई गेदे। ऐसा निं होऐ, ऐसा निं होऐ, एह् बड़ी सीरियस गल्ल ऐ, ऐसा निं होऐ तुस लोक सियासत कोला बाह्र होई जाओ। जिस तरह तू इ'नें आखेआ कि सियासत कोला बाह्र निं होई जाओ, जाने कोला पैह्ले इक सवाल बनदा ते निं ऐ, लेकिन तब भी मैं पूछना चाहूँगा, पब्लिक ने ये सवाल पूछना ही पूछना है कि क्या बलवंत सिंह मनकोटिया भाजपा ज्वाइन करेंगे या फिर कोई और पार्टी? देखो, एह् बलवंत सिंह मनकोटिया हुंदी अपनी सोच ऐ, उं'दा अपना विचार ऐ। में इक दिन तुं'दे कन्नै शायद इंटरव्यू आखा दा, मी बड़े लोकें ओह्दे बाद बी फोन कीता कि तुं'दी गल्लबात अस सुना दे, नगेंद्र हुंदी बी गल्ल सुनी। तुसें दोनें बड़ी इक बखूबी गल्ल कीती कि पार्टी कोई बुरी निं होंदी ऐ। ओह्दे बिच जेह्ड़े व्यक्ति होंदे, उं'दी सोच बुरी होई सकदी, उं'दे सोचने दा अंदाज, कम्म करने दा अंदाज बुरा होई सकदा, पार्टी कोई बुरी होंदी। में आखना भाजपा जान ते बड़ा, ओह् बी खुशी आह्ली गल्ल ऐ कि भारतीय जनता पार्टी कोई बुरी पार्टी निं ऐ, लोकें दे बिच सोच गलत होई सकदी ऐ, अस मन्नी सकने आं, लेकिन कांग्रेस जान, हून गुलाम नबी आजाद दा कल दा दिक्खो तुस, किड्डी बड्डी इक, मिगी लगदा, उ'नें लोकें लेई जेह्ड़े नैशनलिस्ट दा सर्टिफिकेट बनदे, उं'दे लेई किड्डी बड्डी इक, मिगी लग्गा, उ'नें इक गल्ला पर चंड मारी ओड़ी कि में ओह् सच्चा मुसलमान आं जिन्नै अज्ज धोड़ी पाकिस्तान निं दिक्खेआ। ते मिगी लग्गा कांग्रेस बिच बी ऐसे लोक ऐ, कुसै बी राजनीतिक दल बिच जान, मनकोटिया कन्नै नौजवान खड़ोते दा, और शायद अस लोक बी कन्नै खड़ोते दे। ते शायद जिस दिन मनकोटिया दा एह् फैसला लैङन कि जम्मू कश्मीर दी तरक्की लेई, नौजवान दी आवाज़ लेई और जम्मू कश्मीर दे हक और हकूक लेई जे ओह् एह् गल्ल आखन कि असें फलानी जगह जाना चाहिदा जां अपना कोई विकल्प बनाना चाहिदा, मिगी लग्गा दा प्रताप सिंह उं'दे कन्नै पैह्ला शख्स होगा जेह्ड़ा कंधे कन्नै कंधा मलाई उं'दे कन्नै चलग। बहुत बहुत शुक्रिया। जिस तरह से प्रताप सिंह ने कहा है कि अगर मनकोटिया, जो बलवंत सिंह मनकोटिया हैं, अगर किसी भी पार्टी को ज्वाइन करते हैं और जम्मू के हित के लिए ज्वाइन करते हैं, तो प्रताप सिंह एक वाहिद, एक ऐसा शख्स होगा जो उनके साथ कंधे से कंधा मिलाकर वो पार्टी ज्वाइन करेगा। वेदर या तो वो भाजपा हो, कांग्रेस हो या कोई भी पार्टी हो, ये तो अब मनकोटिया जी पे ही डिपेंड करता है। लेकिन उन्होंने पार्टी छोड़ दी है। इससे साफ तौर पर यह नजर आ रहा है कि पैंथर्स पार्टी की बैकबोन जो है वो टूट गई है। फिलहाल मुझे यानी नगेंद्र जम्वाल को इस समय आप यहां से दीजिए इजाजत, लेकिन जाने से पहले ये वीडियो जरूर देखिएगा। मैं आज दुखी भाव से आप सब साथियों को ये जानकारी देना चाहता हूं कि मैं पैंथर्स पार्टी के सभी पदों से, जो भी जिम्मेदारियां मुझे दी गई हैं पैंथर्स पार्टी के अंदर, वहां से रिज़ाइन करता हूं और पार्टी की मेंबरशिप से भी रिज़ाइन करता हूं। चूँकि हालात ऐसे हैं कि अगर मैं रिज़ाइन नहीं करता तो हो सकता है ये पार्टी का नहीं बल्कि परिवार का जो मैटर है, आने वाले समय में ये सड़कों पे आ जाए, ये मीडिया में आ जाए। हालांकि मैं माफ़ी चाहूँगा अपने तमाम पार्टी के लीडर से, अपने पार्टी के कार्यकर्ताओं से कि मैं बहुत जल्दबाजी में ये फ़ैसला लेना पड़ा, क्योंकि समय मेरे पास बहुत कम है, इसलिए मुझे फ़ैसला लेना पड़ा आपकी सलाह मशवरे के बगैर। लेकिन मुझे पूरा यकीन है कि पार्टी के जितने भी जो मेरे साथ जुड़े हुए साथी हैं, वो साथी अपना संयम खोएंगे नहीं। और मैं इस मौके पे ये कहना चाहूँगा, अपनी भीम सिंह जी को अपील करना चाहूँगा कि हर्षदेव जी पैंथर्स पार्टी चलाने में उनके पास क्षमता है, वो चला सकते हैं और उनको इंटरेस्ट भी है। तो पार्टी की पूरे तरीके से जिम्मेदारी हर्षदेव जी को दी जाए। और मैं भीम सिंह जी से माफ़ी चाहूँगा कि आपने इस बार फिर पूरी टीम ने मुझे जो नियुक्त किया था, पार्टी का प्रेसिडेंट इलेक्ट किया था, मैं अपनी जिम्मेदारी नहीं निभा पाऊँगा और इसलिए मैं रिज़ाइन करता हूँ। और मैं अपने उधमपुर विधानसभा क्षेत्र के तमाम पार्टी के लीडर्स, कार्यकर्ताओं को अपील करता हूँ कि कल हमारी, जैसे हर महीने की 11 तारीख को मीटिंग होती है, कल 11 बजे सभी साथी पहुँचें और फर्दर कोर्स ऑफ एक्शन क्या होगा, वो हम सभी साथियों के साथ बैठ के तय करेंगे। तो इस मौके पे मैं पूरी होशो हवास के साथ, मैं बलवंत सिंह मनकोटिया फिर से ये कहना चाहता हूँ कि मैं पैंथर्स पार्टी के तमाम पदों से आज मुक्त होता हूँ और पार्टी की मेंबरशिप से भी मैं आज रिज़ाइन करता हूँ। Thank you, धन्यवाद।